नमस्ते प्रणाम। एगो छोट गांव में सक्कूबाई नाम की औरत रहत रहली। वो बहुते गरीब रहली, किराया के घर में रहत रहली। उनकर पति के गुजरल 2 बरस हो गए रहे। उनकर एगो लड़का भी रहे, उनकर नाम रहे राजेश। वो पढ़े में बहुत होशियार रहे। पति के गुजरला के बाद घर चलावे के सारा जिम्मेवारी सक्कूबाई के सर पे आ गई। साथे साथ राजेश के पढ़ाइयों के बोझ रहे। सक्कूबाई हमेशा सोचत रहली कि उनकर लड़का एक न एक दिन बड़का अफसर बनी। सक्कूबाई जब वो काम करत रहली त राजेश उनकरा संगे जात रहले। सक्कूबाई लोग के घरे जा जाके बर्तन माजत रहली त कहूं खाना बना देत रहली। त राजेश बैठले बैठले लोगन के घर आइल अखबार गौर से पढ़त रहले। एक दिन जब राजेश अखबार पढ़े लगले त एगो मालकिन उनका से पूछले, अरे राजेश, अखबार पढ़ के का तू बड़का ऑफिसर बन जाइबा? ऐसे बढ़िया था माँ के काम में हाथ बटावा, कम से कम उनकर मदद तो हो जाई। त राजेश बोलने, मालकिन हमरा बड़ा अफसर बने के बा, कलेक्टर बने के बा। हम किताब ना ले सकीला, यही से ढेर सारा ज्ञान पावे खातिर हम अखबार पढ़िला। मालकिन बोलली, तू कलेक्टर? शकल देखले बड़ा अपन। और मालकिन जोर जोर से हंसे लगली। सक्कूबाई के बात बहुते बुरा लगा और वो दोनों वहां से चल दिहले। फिर सक्कूबाई रोटी बनावे के काम शुरू कैली। वो अकेले 15-20 किलो के रोटी अकेले बनावत रहली। यही से वो सुबेरे 3 बजे से अपन काम शुरू कर देते रहले। उनकारा संगे राजेश भी करत रहले और माँ के मदद करके अपन पढ़ाई भी करत रहले। एक दिन अचानक मकान मालिक उनकारा भीरी आइले और बोलने, कहा सक्कूबाई, तू तहार लड़का तो 3 बजे उठ जाता रहलो और लाइट जलावे ला जा। बिजली के बिल ढेरे आवत बा तहरी कारण। एक ता बिजली बिल ढेर दिहल करा, ना तो तारा के रूम से निकाल दे। मकान मालिक चल गईले। फिर राजेश लमटेन जरैले और पढ़े लगले। असही राजेश अगला कुछ बरस तक मन लगा के पढ़े लगले और क्लास में हमेशा फर्स्ट आवे लगले। राजेश के लगन देख के उनकर गुरु उनकर अगला पढ़ाई खातिर दिल्ली जाए के सलाह दिले और खूबे
खर्चा चलावे के जिम्मेवारी ले ले। राजेश 22 साल के हो गए ले। फिर का रहे, राजेश दिल्ली चल गई ले और वहां खूब पढ़ाई कैले। उ घंटा घंटा भर लाइब्रेरी में किताब पढ़त रहले। फिर एक दिन जब एग्जाम के समय आई त साइकिल पर जात जात एगो गाड़ी वाला राजेश के ठोक दिलस। राजेश जमीन पर गिर गईले। ओकर सिर और हाथ में चोट आ गई। अब वो सोचे लगले हमार बायां हाथ में चोट लाग गई बा और सिर से भी खून आ रहल बा। ई हालत में अस्पताल जाई कि एग्जाम देवे। अगर अस्पताल गई नहीं तो हमार ई पूरा साल बर्बाद हो जाई और हमरा खातिर ई मुमकिन नहीं है। फिर दिल्ली में रह के हमार खर्चा के उठाई। हमार खाली बायां हाथ के चोट लागल बा, पर दायां हाथ त अभी तो बढ़िया बा। हम ही हाथ से एग्जाम देव। और फिर राजेश वहां से सीधा परीक्षा केंद्र गईले और परीक्षा दिले। परीक्षा देला के बाद राजेश अस्पताल में भर्ती भइले और इलाज करैले। राजेश अस्पतालों में पढ़ाई जारी रखत रहले और इंटरव्यू देते रहले। और कुछ दिन खातिर माई के भीरी वापस आ गईले। कुछ दिन बाद रिजल्ट के दिन राजेश के माई अखबार खरीद के ले अइले और राजेश के परिणाम देखे के कहले। राजेश रिजल्ट देखले त जोर से चिल्लैले, माँ हम पास हो गई नी, तार लड़का अफसर बन गई, हम कलेक्टर बन गई नी माई। इस सुन के माई के आंख में आंसू आ गए और वो दोनों रोए लगले। त दोस्त का समझ ला कहानी से कि हमनी के हमेशा अपन लक्ष्य प्राप्त करे खातिर मेहनत करे के चाहिए। दुनिया चाहे हमनी के हंसे या मजाक उड़ावे, हमेशा अपन लक्ष्य के पीछा करे के चाहिए। कामयाबी जरूर मिली। थैंक यू। अगर आप सबके ये हमार वीडियो पसंद आयल हुई तो हमरा अवधेश प्रेमी एंटरटेनमेंट चैनल के आप सब सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और ढेर सारा प्यारा आशीर्वाद दी।